जी सुनो तनी घाट बजाई मुखिया जी के गड़िया छठ करेला लइली हो पियरिया गेहूं पिसाबे के मोटरिया पिया गेहूं पिसाबे के मोटरिया पिया दौड़िया पिया ले आई ह तू किन के दौड़िया पिया दौड़िया पिया ले आई ह बाजार से दौड़िया पिया। रिकॉर्डिंग बाय एसी म्यूजिक दलसिंहसराय। पाता पिसाई पिठार भीड़ होई कच्चा कच्चा पूरा मार्केट बाजार जइबा भूल न कौनो सामान एही से लिख पूरा जा देली लिह से संतरा नारियल मूली के पेड़ हरी हरी जेबी में धैला 2000 पिया जेबी में धैला 2000 सुपरिया पिया ले ले आई ह बनवा सुपरिया पिया। रिकॉर्डिंग बाय एसी म्यूजिक दलसिंहसराय। सुन बात तू मोरा निरंजन पिया लइह कुम्हारा के घर से माटी के दिया गइले सुजित कैलाश देवर देरी अब रहू न करी पहिले बा हमर बरत दीनानाथ बेरा पार करी हमरा लाली ह एगो सरिया पिया केला नरबधी के लड़िया पिया सुपलिया औरत खातिर ली हो सुपलिया पिया औरत खातिर ले ली हो सुपलिया पिया। अरे जल्दी से जाई ना ता देर हो जाई।